बाबा साहेब संविधान बना के सपना हो गई ले, लेकिन हमनी का बहुजन लोग आज भी वो बाबा साहेब के याद करता नहीं जा। काहे याद करता नहीं जा मास्टर साहेब? वो बाबा बिना आज हमनी का टूअर भइल बानी जा, लेकिन कैसे याद करता नहीं जा। भले लैला भीमा बाबा भले लैला बानी के मसीहा लैला बानी के मसीहा लैला हो। ये देखा, ये गुलशन का मामी रानी है। ये गुलशन के मामी की तरफ से बाबा साहेब के गीत पर हजारों हजार रुपये का पुरस्कार। ये देखा बिंदु सलाहपुर, उनके तरफ से भी हजारों हजार रुपये का पुरस्कार। हाँ भले लैला भीमा बाबा भले लैला बानी के मसीहा लैला बानी के मसीहा लैला हो। ए भीमा बाबा भारत देशवा रहो जब बुलावा तब बुलावा भले गुलशन के फुआ जी की तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार मिलल बा मास्टर साहेब। लेकिन कहना बा आज बाबा साहेब का दिल बा कि हमनी के समाज में उठे बैठे लायक बना गई मास्टर साहेब। ये देखा सीएम का मौसी की तरफ से भी हजारों हजार रुपया का पुरस्कार। आज बाबा साहेब का दिन बा कि हमनी के समाज में उठे बैठे लायक बना गईले। नाते मास्टर साहेब पहले हमनी का एक बूंद पानी के लिए तरस जाइन जा। अगर वो पानी के कुत्ता बिलार जुठार दो तो वो पानी शुद्ध होके। अगर वो पानी में से हमनी का एक बूंद पानी ले ली जा तो वो पानी अशुद्ध हो जा। लेकिन बाहर बाबा साहेब बहुत कुछ हमनी खातिर कह के गईले, लेकिन कैसे मास्टर साहेब? सीताराम जी राव जी के रहले जन्म भारत माता के रहले ललन हल्ली हल्ले जन्म भारत माता के यंगना धीरा बाई की हो जन्मवा की भारा तरतनवा की भारा तरतनवा आइले हो। भीमा बाबा 14 अप्रैल दीना या महान तब भीमा भले अइले हो। ये तने ना दीदी लो बाबा साहेब बहुत कुछ हमनी के कह के गईले। नाती पहले हमनी को पढ़े के अधिकार ना रहे, हमनो खातिर कुछ कह के गईले मास्टर साहेब।
कहनाम बा हो सुधरी के पढ़े के नहीं रहे अधिकार हो पढ़ी लिखी बाबा पहले सपना सकार हो सुधरी के पढ़े के नहीं रहे अधिकार हो पढ़ी लिखी बाबा पहले सपना सकार हो का कहिए मास्टर साहेब दलितन के दिहले स्वाभिमान नारी के सम्मान नारी के सम्मान दिहले हो सम्मान दिहले हो के भीम बाबा सभे बाटे ई सम्मान ऐसन संविधान दिहले हो के भीम बाबा सभे बाटे ई सम्मान ऐसन संविधान दिहले हो के भीम बाबा सभे बाटे ई सम्मान ऐसन संविधान दिहले हो बहुत सारी फीस